तो अभी पहुंच चुके हैं कचना धुरा भगवान के मंदिर। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज आप मन ला मैं लेके चलहूँ गरियाबंद जिला के और छत्तीसगढ़ के प्रसिद्ध मंदिर कचना धुरवा मंदिर। आप मन ला देख सकते हो संगवारी हो, रोड में मैं निकल चुके हूँ गरियाबंद से संगवारी हो, और गरियाबंद मालगांव के हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। अभी मैं पहुंच चुके हूँ संगवारी हो गरियाबंद से राजिम रोड में हवे भगवान कचना धुरवा के मंदिर, तो मेन रोड में हवे संगवारी हो। आप मन ला एक बार मैं ह छुरा से गरियाबंद रोड में भी कचना धुरवा भगवान के दर्शन कराए रहे हूँ। और यहाँ पे भी कचना धुरवा भगवान के मंदिर है, देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे मंदिर है। और सामने प्रवेश द्वार देख सकते हो, दो ठो शेर ऊपर में हवे। तो संगवारी हो, छुरा से गरियाबंद रोड में आप मन ला दिखा रहे हूँ कचना धुरवा भगवान के मंदिर। वो हरे पार्ट 1 के रूप में मान सकते हो, अउ ए हरे कचना धुरवा पार्ट 2 के रूप में देख सकते हो संगवारी। तो आप मन ला संगवारी हो मंदिर के अंदर जाके दिखावत हन। तो अभी हमन नारियल ले हन संगवारी, देख सकते हो वीडियो में नारियल ले हन, भगवान के दर्शन करे बर जाबो। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। अभी हमन जात हन कचना धुरवा भगवान के दर्शन करे बर। अभी नारियल ले चुके हन हमन ह, अउ देख सकते हो मोर साथ है मोर पत्नी, मोर वाइफ और मोर बेटी और मोर गाड़ी वहाँ पे खड़े संगवारी हो, अपन देख सकते हो। तो हमन अभी कचना धुरवा भगवान मंदिर अंदर जात हन संगवारी हो, तो अपन देख सकते हो वीडियो के माध्यम से। संगवारी हो, आप मन ला मैं ह आज कचना धुरवा मंदिर में कचना धुरवा राजा रानी के कहानी बताहूँ। बोलो जय कचना धुरवा भगवान की जय, जय बुढ़ा देव। तो संगवारी हो, आज आप मन ला एक बात बता देथों मैं ह, आप मन ला आज कचना अउ धुरवा के ये वाला वीडियो में मैं ह कहानी नहीं बतावत हूँ। काबर कि संगवारी हो, एकर पहली मैं वीडियो डाल चुके हूँ, जेमा मैं ह कचना अउ धुरवा के कहानी संपूर्ण विस्तार से बता चुके हूँ। छुरा अउ गरियाबंद मुख्य रोड में मौजूद कचना अउ धुरवा के मंदिर में जाके वहाँ के विस्तार से कहानी ला वीडियो के माध्यम से आप मन ला दिखा चुके हूँ। आप मन देखना चाहत हो तो यही वाला चैनल में कचना धुरवा के अमर प्रेम कहानी नाम से सर्च करके देख सकते हो संगवारी हो मोर चैनल में। तो संगवारी हो, आगे आप मन ला वीडियो के माध्यम से बतावत हूँ। ये हा कचना धुरवा मंदिर हा मौजूद है गरियाबंद जिला मुख्यालय से लगभग 16 किलोमीटर के दूरी में और रायपुर से लगभग 75 किलोमीटर के दूरी में मौजूद है संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पे श्रद्धालु मन हा आके रुकथे 2 मिनट के लिए और अपन मनोकामना ला पूरा कराए बर नारियल ला यहाँ अर्पण करथे लाल कपड़ा में बांध के। और कोई कोई श्रद्धालु मन हा यहाँ पे बैल मिट्टी के बने हुए यहाँ पे चढ़ाथे, अर्पण करथे संगवारी हो, और अपन मनोकामना रखथे। तो आप मन देख सकते हो यहाँ काफी लाल कपड़ा में बंधे हुए नारियल से आप मन देख सकते हो कितना मनोकामना यहाँ पे आदमी मन रख चुके हैं, श्रद्धालु। तो अभी पहुंच चुके हैं कचना धुरवा। तो संगवारी हो, आगे वीडियो में बने के मंदिर परिसर के अंदर। तो संगवारी हो, देख सकते हो अपने परिवार वालों के साथ आए हूँ और यहाँ पहली बार आए हूँ संगवारी हो मैं। यहाँ पे गरियाबंद से राजिम रोड में, मेन रोड में हवे संगवारी हो कचना धुरवा भगवान। आप मन देख सकते हो वहाँ पे कचना धुरवा भगवान के प्रतिमा हवे, साथ में घोड़ा वोड़ा सब भगवान मन हे, सब देवता मन विराजमान हे। तो संगवारी हो, अभी आप मन ला कचना धुरवा भगवान के दर्शन कराए हूँ, ओकर बाद आप मन ला यहाँ के मंदिर के पूरा दर्शन करहूँ। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो, आप मन ला मैं यहाँ पूरा दर्शन करात हूँ कचना धुरवा भगवान के तो कराए, ओकर साथ साथ पूरा यहाँ मंदिर के दर्शन करो संगवारी। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। तो संगवारी हो, आगे बढ़ते हुए आप मन ला लेके चलत हूँ कचना धुरवा मंदिर के प्रांगण के अंदर में मौजूद है सोनई माता के मंदिर। आप मन ह देख सकते हो सोनई माता अंदर में विराजमान है, गेट में ताला लगे है। तो भी आप मन ला बाहर से माता के दर्शन करात हन। यहाँ पे लिखा है सोनई माता मंदिर, ग्राम बारूका। तो संगवारी हो, ग्राम बारूका में मौजूद है कचना धुरवा के मंदिर ह, जहाँ पे है पुजारी कक्ष लिखा है संगवारी हो, यहाँ भी ताला लगे है, बाहर से आप मन देख सकते हो। अब बाजू में मौजूद है संगवारी हो लक्ष्मी बीज भंडार आपका हार्दिक अभिनंदन करता है करके लिखा है। और संगवारी हो, ये हरे भवन जैसे बने हैं, यहाँ श्रद्धालु मन ह आके आराम कर सकथे। तो संगवारी हो, यहाँ पे लास्ट छोर में बने हैं ज्योति कक्ष, यहाँ पे श्रद्धालु मन ह अपन मनोकामना ज्योति जलाथे। और संगवारी हो, भवन के लास्ट छोर में भी ज्योति कक्ष दर्शन लिखा है, यहाँ पे भी श्रद्धालु मन ह अपन मनोकामना ज्योति प्रज्वलित करथे संगवारी हो। और ये हरे मंदिर प्रांगण के अंदर के नजारा, लास्ट छोर में पानी टंकी बने है और यहाँ पे चूल्हा बने है, यहाँ पे भंडारा वगैरह लगत होही संगवारी हो, चूल्हा मौजूद है यहाँ पे, देख सकते हो लकड़ी चूल लगे है। और ये हरे मंदिर प्रांगण के अंदर के नजारा, आगे वीडियो देखत। देवी देवता मन के मूर्ति के मंदिर के दर्शन करात हन संगवारी हो। अभी काफी बेहतरीन लगिस हमन ला यहाँ आएन त, पहली बार आएन सब, वीडियो ला पूरा देखत रहो। संगवारी हो, गरियाबंद जिला में प्रचलित हे, मान्यता हे कचना धुरवा राजा रानी के कहानी ह बहुत प्रचलित हे। अउ आप मन ह मंदिर में आके नजारा ला देखतेच हो संगवारी हो, मंदिर के सामने में देख सकथो विशाल बरगद के पेड़ हे। अउ संगवारी हो, बरगद के पेड़ के जस्ट बाजू में मंदिर निर्माण होए हे, वहाँ पे भी देवी देवता विराजमान हे संगवारी हो। तो कचना धुरवा के बारे में आप मन ला बतावत रहे हों संगवारी हो, पिछले वीडियो में कहानी विस्तार से बता चुके हों, फिर भी आप मन ला बता देथों संगवारी हो, कचना धुरवा राजा रानी मन ह बूढ़ा देव के बहुत बड़े भक्त रहिस हे, अउ ओकरे ओमन ह पूजा करे, अर्चना करे संगवारी हो। अउ आगे आप मन ला फिर कहानी बताहूँ संगवारी हो। तो सामने आप मन बजरंग बली जी के दर्शन कर सकथो। ये ह कचना धुरवा मंदिर के प्रांगण में अंदर में मौजूद हे। जय बजरंग बली। आप मन देख सकथो बजरंग बली महावीर। अउ ओकर बाद संगवारी हो, यहाँ पे तुलसी माता विराजमान हे अउ बरगद के झाड़ विशाल लगे हुए संगवारी हो। ओकर बाद आप मन ला आगे लेके चलत हों शंकर भगवान के दर्शन कराए बर। देख सकथो, ये भी कचना धुरवा मंदिर के अंदर प्रांगण में मौजूद हे शंकर भगवान भोले बाबा के शिवलिंग। आप मन दर्शन कर सकथो, सामने में नंदी महाराज विराजमान हे। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, प्रांगण काफी अच्छा हे, बेहतरीन हे, बहुत अच्छा लगिस हमन ला। ओकर बाद संगवारी हो, आप मन लेके चलबो सीधा सीधा यहाँ बाबा सिरकट्टी वाले 108 श्री भुवनेश्वरी शरण महाराज के मंदिर हे, तो आप मन वहाँ के दर्शन कराथन। तो संगवारी हो, आगे आप मन ला लेके चलत हन श्री श्री 108 श्री ब्रह्मलीन सिया भुवनेश्वरी शरण व्यास जी के दर्शन कराए बर। संगवारी हो, आप मन अक्सर देखत होहू, गरियाबंद जिला में जहाँ जहाँ मंदिर हे, वहाँ पे आप मन ला यहाँ दिखाई पड़त होही भुवनेश्वरी शरण जी के प्रतिमा हा, फोटो हा, काबर कि ये काफी चमत्कारी सिद्ध पुरुष रहिस हे अउ अभी ब्रह्मलीन हो चुके हे संगवारी हो। तो आप मन देख सकथो, श्री श्री 108 संत श्री ब्रह्मलीन के यहाँ पे श्रद्धालु मन के लिस्ट नाम लिखाए हे संगवारी हो, दानदाता मन के। अउ संगवारी हो, कचना धुरवा मंदिर में भी यहाँ पे प्रतिमा लगे हे। अउ सामने में आप मन ला दिखाई पड़त होही संगवारी हो, मिट्टी के बने हुए बैल, एला भक्त मन ह अपन श्रद्धा ला, मनोकामना ला पूरा करे बर यहाँ पे भगवान में चढ़ाथे कचना धुरवा मंदिर में आके। अउ यहाँ पे मौजूद हे संगवारी हो, देख सकथो। ये हरे बाहर से दिखावत हों आप मन ला मंदिर प्रांगण के अंदर के नजारा ला संगवारी हो। यहाँ पे काफी मंदिर छोटे-छोटे अंदर में बने हे कचना धुरवा के अंदर में। अउ संगवारी हो, यहाँ विशाल बरगद के पेड़ आप मन दिखाई पड़त होही, काफी अच्छा नजारा हे संगवारी हो। अउ आप मन यहाँ आके श्री कचना धुरवा भगवान के दर्शन करो अउ अपन मनोकामना ला पूरा रखवाओ यहाँ पे। जो अगर आप मन अच्छा काम करे हो तो भगवान आप मन के मनोकामना ला पूरा जरूर करही। दर्शन कर चुके हन हमन ह। अब संगवारी हो, जात हन अपन घर। अउ संगवारी हो, वीडियो में आप मन ला अच्छा लगे तो चैनल ला लाइक करो अउ वीडियो ला सब्सक्राइब करो संगवारी हो। तो मिलथन अगले वीडियो में। यहाँ पे देख सकथो संगवारी हो, मंदिर के बाहर एक झन दाई बैठे हे, प्रसाद लेथे। यहाँ पे देख सकथो, अभी मंदिर प्रांगण के बाहर हन संगवारी हो। तो वीडियो में आप मन देख सकथो, अभी हमन अपन घर जात हन, आगे मिलथन संगवारी हो। तो संगवारी हो, कभी समय निकाल के अपन परिवार वाला मन के साथ यहाँ पे आओ। कचना धुरवा मंदिर हे संगवारी हो, गरियाबंद जिला से लगभग 16 किलोमीटर के दूरी में मौजूद हे, रायपुर से लगभग 75 किलोमीटर के दूरी में मौजूद हे संगवारी हो। अउ गरियाबंद राजिम के मुख्य मार्ग में मेन रोड में हवे संगवारी हो कचना धुरवा के मंदिर हे, आप मन देख सकथो। अउ संगवारी हो, आप मन ला अगर कचना धुरवा के दर्शन करना हे तो आप मन ह अपन परिवार वाला मन के साथ आओ। तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।